ग्राउंड रिपोर्ट च तुं'दा स्वागत ऐ। अस अज्ज पुज्जे दे आं भौर पिंड ते, और इत्थै इक परिवार ऐसा ऐ कि जिनकी जेह्ड़ियां काफी परेशानियां जेह्ड़ियां ओह् झेलनी पेई करदियां, क्योंकि इं'दे परिवार दा इक सदस्य ऐ जिसगी लगभग 1 साल तो जेह्ड़ा कैंसर होए दा, और कैंसर दी बमारी कन्नै जो ऐ 1 साल तो जेह्ड़ा जूझे करदा ऐ। तो इस परिवार ने जेह्ड़ी ऐ सरकार अग्गें गुहार लगाई ऐ कि इनकी जेह्ड़ी ऐ मैडिकल सुविधा जेह्ड़ी ऐ जल्द तो जल्द जेह्ड़ी ऐ ओह् दित्ती जाए। इस वक्त साढ़े कन्नै उं'दे परिवार दे बेटी और उं'दी पत्नी ऐ, उं'दे कन्नै गल्लबात करदे आं कि किस तरह दी सहायता जेह्ड़ी ऐ ओह् सरकार कोलू चांह्दे न। जी गुड़िया, सब तो पैह्लें थुआढ़ा नाम? मेरा नाम वंशिका ऐ। वंशिका जी, केह् कहना चांह्दे ओ तुस कि किन्नी देर दे डैडी बमार न ते केह् परेशानियां तुहानू आए करदियां न? मेरे पापा 1 साल से बीमार है और हमारे को बहुत परेशानी आ रही थी, इसीलिए सरकार से हमने गुहार लगाई थी। सरकार ने हमारी मदद की थी, तो मैं उनका भी शुक्रिया अदा करती हूँ। अब मेरी सरकार से ये निवेदन है कि आप वो मेरे पापा को हॉस्पिटल लेके जाएं और उनका ट्रीटमेंट करवाएं। ठीक है, कितनी देर से आपके पापा जो हैं बीमार हैं, मतलब कि? 1 साल से। 1 साल से। तो अभी उनका ट्रीटमेंट नहीं चल रहा? नहीं। क्या परेशानी आ रही है ट्रीटमेंट? ट्रीटमेंट में ये कि हमारे पास तो पैसा कम है और अब हमने सरकार से गुहार लगाई थी, उन्होंने हमारी मदद की थी, है ना, तो अब वो हमारी थोड़ी और हेल्प करें जिससे हमारा एक अच्छे हॉस्पिटल में ट्रीटमेंट हो सके। जी, साफ तौर च उं'दी बेटी ऐ, उं'दा साफ आखना ऐ कि पैह्ले बी इन्होंने सरकार अग्गें गुहार लगाई ही, सरकार दी तरफों जेह्ड़ी ऐ थोह्ड़ी बहुत मदद जेह्ड़ी ऐ ओह् कीती गेई ऐ, पर इन्होंने एह् बी सरकार अग्गें हून अपील कीती ऐ कि जेह्ड़ा दिल्ली दा सब तो बड्डा अस्पताल ऐ, उत्थै जेह्ड़ा इस परिवार दा जेह्ड़ा इलाज कराया जाए, ताकि जेह्ड़ी ऐ अच्छी मैडिकल सुविधा जेह्ड़ी ऐ इनकी जेह्ड़ी उत्थै लब्भी सकन। ते इस उप्पर साढ़े कन्नै गल्लबात करने आस्तै इं'दी पत्नी बी ऐ, उं'दे कन्नै बी गल्लबात करदे आं। जी, सब तो पैह्लें थुआढ़ा नाम? चंचला। जी चंचला जी, केह् चांह्दे ओ तुस हून सरकार कोला? चाहने हैं भला अच्छे, मतलब, हॉस्पिटल दिखाएं, ठीक होना चाहिए। तो बस जो पैह्ले जेह्ड़ा ट्रीटमेंट ऐ, केह्ड़े अस्पताल तुसीं करवाया? जेह्ड़ा पैह्ले ट्रीटमेंट? शालामार दस्सेआ, शालामार। ओह्दे बाद ते शालामार दे अलावा होर किसी अस्पताल दस्सेआ कि? इद्धर जित्थै कीमो करांदे हे। अच्छा, उत्थै बी दस्सेआ। हां। हून तुसीं केह् डिमांड करदे ओ कि केह्ड़े अस्पताल दस्सना चाहिदा? हून मतलब चंगे हॉस्पिटल दिखाया जाए। अच्छा। तो और मतलब सरकार दी तरफों तुहानू कोई मदद लब्भी ऐ? मदद लब्भी ऐ। ठीक ऐ। ते मतलब हून अस इ'यै चाह्न्ने आं, बस सानूं कोई राशन रूशन कुछ निं चाहिदा। साढ़ा मतलब उसी अच्छे हॉस्पिटल लेना चाहिए। ठीक। और ठीक होना चाहिए। ठीक। हां, और जी, कुछ? जी, साफ तौर पर इं'दा इ'यो आखना ऐ कि सरकार दी तरफों जेह्ड़ी ऐ थोह्ड़ी बहुत मदद जेह्ड़ी ऐ ओह् लब्भी ऐ, पर इन्हां ने एह् बी गुहार लवाई ऐ कि कोई अच्छे हॉस्पिटल जेह्ड़ा इं'दा ट्रीटमेंट करवाया जाई सके। और इस उप्पर साढ़े कन्नै इक गल्लबात करने आस्तै होर शख्स मौजूद न, सोशल एक्टिविस्ट न सचिन होर, उं'दे कन्नै गल्ल करते हैं कि केह् देखिए, वंशिका के पिताजी पिछले 7-8 महीनों से एक बड़ी बीमारी से ग्रस्त हैं। उनके परिवार के पास इतना तो पैसा भी नहीं है कि वो एक बड़े हॉस्पिटल में जाकर के अपने पिताजी तथा अपने पति को, बेटी तथा पत्नी एक अपने पति को अच्छा ट्रीटमेंट दे पाएं। लेकिन पिछले कुछ दिनों से मीडिया के थ्रू लोगों ने परिवार की बड़ी अच्छी मदद की है। इन लोगों ने इस परिवार के मुश्किल समय में इन लोगों ने अहम भूमिका निभाई है। मैंने भी कल लेफ्टिनेंट गवर्नर साहब से ये निवेदन किया है, गुहार लगाई है वंशिका की ओर से कि अगर दिल्ली के एम्स में बाबा राम जी का ट्रीटमेंट प्रधानमंत्री स्वास्थ्य योजना के तहत किसी भी स्कीम से हो, मैं लेफ्टिनेंट गवर्नर साहब से गुहार लगाई है। मुझे पूरा विश्वास है कि लेफ्टिनेंट गवर्नर साहब की गुहार के बाद आज हो सके तो जम्मू म्युनिसिपल कॉरपोरेशन के उप महापौर साहब का अभी थोड़ी देर पहले कॉल आया था, वो परिवार से मिलने के लिए आज आ रहे हैं। तो मेरी परिवार की ओर से लेफ्टिनेंट गवर्नर साहब से यही निवेदन है कि परिवार को इस समय सरकार की तथा प्रशासन की बड़ी ज़रूरत है। प्रशासन के अधिकारी तथा जितने भी नुमाइंदे लोग हैं, वो इस परिवार के लोगों की और बाबा राम जी को घर से अब हॉस्पिटल की ओर लेने जाने के लिए हमारी मदद करें। लोगों ने जितना खाने पीने की इनकी परिवार की मदद की है, मैं उसके लिए आपके चैनल के माध्यम से, परिवार के माध्यम से शुक्रिया अदा करता हूँ। जी, साफ तौर पर इं'दा इ'यो आखना कि सरकार दी तरफों बी जेह्ड़ी ऐ थोह्ड़ी बहुत मदद कीती गेई ऐ और हून सरकार दी तरफों इ'यो चांह्दे न कि दिल्ली दे किसी बड्डे अस्पताल बिच जेह्ड़ा ऐ काका राम हुंदा जेह्ड़ा इलाज होना चाहिदा और जल्द तो जल्द ओह् ठीक होने चाहिदे न। न्यूज़ 18 नेटवर्क लेई आर एस पुरा तो दिनेश सूद। तुसें सनाई ओड़चै कि साढ़ी टीम इसलै पुज्जी दी ऐ ग्रां ऐरमा दे बिच, जित्थै जम्मू कश्मीर प्रशासन दी तरफा तुसें सनाई ओड़चै कि वैस्ट पाकिस्तानी रिफ्यूजी जेह्ड़े उ'नेंगी समस्या दिक्कतें च जूझना पवा करदा, काफी परेशानियां उ'नेंगी आवा करदियां, उं'दा निवारण करने आस्तै जेह्ड़ा इक दिन दा कैंप जेह्ड़ा अज्ज ऐरमा कोला जेह्दी शुरुआत होई ऐ। तुसें सनाई ओड़चै कि जिला कठुआ दे बिच एह् 4 दिन दा कैंप रौह्ना ऐ। पैह्ली तरीक कोला लेइयै 4 तरीक तक जेह्ड़े अलग-अलग जगह प्रोग्राम होने ऐ, जिं'दी अज्ज शुरुआत जेह्ड़ी ऐ ऐरमा ग्रां तो होई ऐ। साढ़े कन्नै कुछ साथी जेह्ड़े न वैस्ट पाकिस्तानी रिफ्यूजी जेह्ड़े न ओह् साढ़े कन्नै जुड़ा करदे, इ'नेंगी पुच्छने आं केह् केह् दिक्कतां आवा करदियां न। जी सर, केह् नाम ऐ? मेरा नाम बलबीर ऐ सर। बलबीर जी, केह्ड़े ग्रां रौंह्दे ओ और? एह् ऐरमा दे लागै पिंड जरमाल, नगरी तसील, जिला कठुआ। अज्ज थुआढ़े मोड़े, थुआढ़े ग्रां दे बिच कैंप लग्गेआ, किन्ना फायदा पुज्जना तुहानू? सर, उम्मीद ते बड़ी रक्खी दी ऐ, फायदा पुज्जेगा। शायद प्रशासन बड़ा इंटरस्ट लै दा ऐ ते जल्दी कोला जल्दी जिं'दी फाइलां रेही दियां न, किश चली गेइयां न, कुछ रेही दियां न पैंडिंग, ते उं'दी जो फार्मेलिटी ऐ सब पूरी करा दे न और जल्दी कोला जल्दी, सानू उम्मीद ऐ कि जल्दी कोला जल्दी साढ़ा कम्म होई जाना ऐ। 370 टुट्टने कोला पैह्लें न्हेरा गै हा, कुछ नेहा, कोई नेहा पुछदा, कोई नेहा पुछदा। 370 टुट्टने कन्नै सिर्फ इन्ना सानू हून फायदा एह् होएआ कि असीं वोट दा पाने दा अधिकार मिली गेआ। पैह्लें सानू पाकिस्तानी आखदे हे, अजकल पाकिस्तानी आखना छड्डी दित्ते दा। अजकल हिंदुस्तानी होई गेदे आं अस। किन्ना दुख तकलीफ होंदी ही उसलै? उसलै बड़ा दुख होंदा हा दिला गी, बड़ा दिल रोंदा हा बिच्चों बिच्च। बड़ियां दिक्कतां दिक्खी दियां न असीं। ते इक दूए पिंडा, दूए इलाके च आइयै ते इत्थै रौह्ना, सरकारी जगह, सरकारी सब कुछ, ते बड़ी दिक्कत दिक्खी दी साढ़े मां प्यो ने। असें ते थोह्ड़ा ठीक ही रेहा, लेकिन सानूं पढ़न नेईं हे दिंदे। मेरी सिस्टर गी प्लस 2 बिच्चा नगरी, इत्थों कठुए दा एग्जाम च नेईं हा बैठन दित्ता। केह् आखदे? आखदे, "तुसीं नौकरी लेई लैनी ऐ।" ते फिरी उ'नेंगी एफिडेविट लिखियै दित्ता हा इक, मेरे फादर ने वकील कन्नै मिलियै, कि असें नौकरी नेईं चाहिदी, असीं सिर्फ पढ़ना ऐ। उत्थूं मेरी बी हार टुट्टी गेई, में बी 10मीं चा छड्डी दित्ता ते मेरी सिस्टर ने प्लस 2 करियै छड्डी दित्ता। कारण इ'यै हा कि फिर अज्ज तुसीं पाकिस्तानी ओ, तुसीं नौकरी लेई लैनी ऐ, ते सानूं पढ़न नेईं हे दिंदे होंदे। ते अज्ज हून थोह्ड़ा जेह्ड़ा, हून असीं खु'ल्ली चली सकने आं, छाती चुक्की चलने आं, जदूं दे मोदी राज आए दा ऐ। ते हून केह् दिखदे ओ कि पैह्लें नौकरी नेईं ही मिलदी थुआढ़े बच्चें गी? हून उम्मीद पेई ऐ कि शायद नौकरियां मिलनगियां, जां प्राइवेट सानूं बैंक लोन देंगे, जां बगैरा, बगैरा, बगैरा। हून उम्मीद काफी रक्खी दी ऐ असें। अग्गें दिक्खो आने आह्ले टाइम च केह् बनदा ऐ। हून जि'यां कैंप थुआढ़े इत्थै ग्रां च लग्गेआ, फायदा होग तुहानू, केह् लगदा? बिल्कुल फायदा होना सर। प्रशासन ते एह् सब, तसीलदार बगैरा सारे आए दे न, एसी साहब आए दे न, ते बड़ा अच्छा कम्म करा दे न और दिक्खा दे न कि कुत्थै कुत्थै फार्मेलिटी ऐ, केह् केह् त्रुटि ऐ, ते कमी पेशी सारी दूर करा दे न, बड़ा इंटरस्ट लै दे न। बिल्कुल, काफी खुशी इ'नें जाहिर कीती ऐ कि इ'नें लगदा ऐ कि हून इं'दी जेह्ड़ी तकलीफां ओह् दूर होङन। इक साथी होर जी, केह् नांऽ थुआढ़ा? मनोहर लाल जी। मनोहर जी, केह्ड़े पिंड रौंह्दे ओ? जरमाल जी। ते अज्ज कैंप लग्गेआ, किन्ना फायदा होना तुहानू, केह् लगदा? फायदा ही ऐ जाना, फायदा ते है ही ऐ। बेचारे सारे एसीएस साहब आए दे, सारे तसीलदार साहब आए दे, बाकी सारे मैह्कमे दे जिन्ने बी मुलाजम साहब इत्थै बैठे दे न, आए दे न, फाइलां दिक्खा दे न, जेह्ड़ियां पैंडिंग फाइलां रेह्दियां न उ'नेंगी दिक्खा दे न। मेरियां दो फाइलां हियां अपनियां, मेरी फाइल बी I ही। किन्ने देर दी अड़ी दी हियां फाइलां? ओह् मेरी फाइल औंदी पेदी ही, असीं ते घट्ट जन्ने आं। जदूं जाना ते महाराज एह् बिच कमी ऐ, ओह् कमी ऐ, एह् कमी, ओह् बी जेह्ड़ी बी कमी असें लाई। बाद च उ'नें आखी दित्ता जी, ओह् लाओ जी, ओह् लाओ, एह् च डैथ सर्टिफिकेट लाओ जी, साढ़ियां जेह्ड़ियां भूआ हियां दो पूरियां होई दियां, ओह् लाओ। ते ओह् में इं'दे अग्गें सुआल रक्खेआ, जनाब, महां, ओह् साढ़े भूआ दे अग्गें मुड़े, ओह् आखदे बनाए दा निं असें, ना दिंदे ओह्। ते ओह् फिर साह्ब उ'नें बोलेआ भी नेईं दिंदे ते तुसीं उत्थूं जाइयै कोई चौकीदार जां उत्थूं दा कोई सरपैंच कोला लखाइयै लेआओ ते ओह् लाई देओ ते बाकी थुआढ़ी फाइल कंप्लीट ऐ। मतलब जल्दी होई जाग। तो असीं हून बड़े थोह्ड़े खुश आं, चलो आ ते होई गेई नी। फोन कैं लिखना जे फोन निं करना ते फोन करना ही निं। हून मौके पर जिसलै कोई कैंप शैंप लग्गा, उसलै बंदा उसलै गल्ल करनी। ते जे पैह्लें गल्ल कीती, जे अज्ज कोई पैह्ले 4 दिन, 10 दिन जां कोई 100 साल पैह्ले पैसे बी थ्होई जंदे, सानूं बी होई सकदा थ्होई जंदे। लेकिन साढ़ियां इ'यां रेहियां। हून असें पता कीता ते भी आखन जी, एह् डैथ सर्टिफिकेट लाओ जी। हून साह्ब उ'नें आखेआ भी नेईं, नेईं थ्होंदा, ते तुसीं एह् फिलहाल उत्थूं दे सरपैंच कोल लखाइयै ओह् लाई देओ, ते तां ओह् उ'नें फाइलां उ'आं रक्खी दियां न। चलो, असीं खुश आं और अच्छा कम्म करा दे न, और मोदी साह्ब दा ते इक्को ही उप्परों हुक्म ऐ भई इ'नें लोकें गी हर फैसिलिटी दित्ती जा। बिल्कुल, खुशी इ'नें बी जाहिर कीती। उ'नें सनाया कि पैह्लें काफी दिक्कतां, परेशानियें च इ'नेंगी जूझना पौंदा हा और दफ्तरें दे चक्कर कट्टने पौंदे हे, लेकिन अज्ज इं'दे ग्रांऽ दे बिच जेह्ड़ा कैंप लग्गेआ और काफी राहत इ'नेंगी मसूस होआ करदी। साढ़े इत्थूं दे बीडीसी न, खजान चंद होर बी जुड़ा करदे, इ'नेंगी पुच्छने आं। जी सर। कनेहा प्रोग्राम हा सर, किन्नी खुशी ऐ थुआढ़े लोकें च? में खजान चंद, बीडीसी चेयरमैन नगरी ब्लाक दा बोला ना। अज्ज कैंप लग्गे दा इत्थें जरमाल बिच। अज्ज बड़े अच्छे कम्म, बड़े अच्छियां कम्म होया ऐ, क्योंकि फाइलां जेह्ड़ियां पैंडिंग पेदियां हां, ओह् तसीलदार साहब आए दे हे, एसीआर साहब आए दे हे, उ'नें चैक कीतियां फाइलां, उं'दा क्लर्क बी आए दा, फाइलां चैक करा दे, जो ठीक न ओह् पास करी जा दे न। इक गल्ल पुच्छां, पैह्लें किन्ने परेशान रौंह्दे हे थुआढ़े? पैह्लें लोक परेशान इ'यां कि क्योंकि कम्म निं हा होंदा, परेशानी बड़ी ही, कम्म निं कोई करदा, बाबू कोई क्लर्क कम्म निं करदा। अज्ज प्रशासन ने सख्ती कीती दी ऐ, अज्ज ओह् ग्रां ग्रां जाइयै कैंप ला दे न, लोकें गी फायदा होए करदा, लोकें गी जागृत कीता। बाकी में अपने प्रशासन दा, कठुआ एडमिनिस्ट्रेशन दा बहुत ही शुक्रिया अदा करना कि जि'नें कैंप लगाया अज्ज, और बहुत ही अच्छा कम्म करा दे साढ़े अफसर, और साढ़े लोकें कन्नै मिलियै उं'दियां मुश्कलातां हल करा दे न। अज्ज उ'नें कैंप लगाया ऐ, लोक रड़ाए जां गल्ल बात कीती, भाई महाराज साढ़ा कम्म निं होआ करदा, प्रशासन ने अज्ज इत्थै कैंप लाई दित्ता। अज्ज प्रशासन कम्म ही करे करदा, साढ़ा की करे दा? एह् प्रशासन दी मदद कन्नै साढ़े लोकें दा हल होना ऐ जां पैसे पौने उं'दे खाते च। बिल्कुल, खजान चंद होर हे स्थानीय बीडीसी चेयरमैन न नगरी ब्लाक दे, होर इ'नें बी एह् साफ करी दित्ता ऐ कि अज्ज जि'यां इं'दे ग्रां दे इलाके दे बिच कैंप जेह्ड़ा हा वैस्ट पाकिस्तानी रिफ्यूजियें आस्तै लाया गेआ, कुतै ना कुतै बड़ी राहत दी गल्ल होई इं'दे लोकें आस्तै। होर तुसें दिक्खेआ कि कुछ लोकें अपनी दिक्कतां बी सनाइयां होर उ'नें उम्मीद बी रक्खी ऐ कि आने आह्ले दिनें च कुतै ना कुतै जेह्ड़ी दिक्कतां इ'नेंगी पेश आवा करदियां, जि'यां इक साथियें सानूं एह् बी सनाया कि सालें दी उं'दी फाइल जेह्ड़ी दबोई दी ही दफ्तर दे बिच, इ'नें चक्कर कट्टने पवा दे हे, लेकिन अज्ज मौके पर गै उं'दी समस्या जेह्ड़ा हल करने दी कोशश विभाग ने कीती ऐ। होर इ'नें आखेआ कि नेह् कैंप अग्गें फ्यूचर च बी लाए जान, तां कि इ'नें लोकें गी जेह्ड़ा अपना सारा कुछ छड्डियै, घर-बार छड्डियै ते विस्थापित दी जिंदगी इत्थै जिया करदे हे, लगदा ऐ कि उं'दी जिंदगी च कुतै ना कुतै जेह्ड़ा बदलाव आना ऐ। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ तो चरणजीत सिंह। तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी कार्यक्रम और डोगरी ग्राउंड रिपोर्ट च अज्ज अस तुसें लेई आए सांबा जिले दे बन्ने आह्ले इलाके दे बिच और अस इसलै मौजूद आं रामगढ़ सैक्टर दे बिच। और अगर गल्ल करचै ते इसलै अस बीएसएफ दी बल्लड़ पोस्ट उप्पर मौजूद आं और जि'यां कि अज्ज डीसी सांबा होरें अपना पदभार संभालने दे बाद अज्ज त्रिये दिन उ'नेंगी बार्डर इलाके दा दौरा कीता। उं'दे कन्नै एसएसपी सांबा बेनाम तोश, एएसपी सुरिंदर चौधरी होर मौजूद। उ'नें तमाम पोस्टें दा जायजा लैता गेआ। नर्सरी पोस्ट पर उ'नें विजिट कीती, उ'नें कन्नै गै कन्नै बल्लड़ पोस्ट गी विजिट कीती, कमोर फारवर्ड पोस्ट विजिट, बीएसएफ अधिकारियें कन्नै गल्ल कीती और तमाम बार्डर इलाके दे जेह्ड़े इशू न, उं'दे कन्नै रूबरू होए न और लोकें कन्नै बी उ'नें मुलाकात कीती। इस्सै सबब साढ़े कन्नै इत्थूं दे लोक साढ़े कन्नै बने दे न, किसान साढ़े कन्नै बने, इं'दे कन्नै अस गल्ल करने आं कि केह् कुछ खास रेहा उं'दे दौरे दे बिच और केह् केह् मुश्कलातां जेह्ड़ियां न उ'नेंगी गलाइयां न। केह् नांऽ थुआढ़ा? मेरा जी प्रेमपाल। डीसी सांबा ने पदभार संभालने दे बाद पैह्ला दौरा जेह्ड़ा उ'नें बार्डर इलाके दा कीता ऐ। केह् कुछ तुसें मंगां जेह्ड़ियां थुआढ़ियां हां बार्डर दियां ओह् रक्खियां तुसें अग्गें, केह् कुछ मुलाकात बिच और केह् उ'नें एग्जामिन कीता इत्थै? में डीसी साहब दा बहुत बहुत आभारी आं, बड़ा शुक्रिया अदा करना जो उ'नें अज्ज तीजे दिन ही साढ़े इलाके दी खबर सुध लैन वास्ते आए न। साढ़े इलाके दे बिच सारे तुसीं जानदे ही हो कि 2013 तो लैके अज्ज दिन तक फ्लड दे जेह्ड़े हालात जेह्ड़े न बड़े खराब रेह् और सारा बन्न जेह्ड़ा ऐ डैमेज हो गेआ दा। और साढ़े सत्तें अट्ठें पिंडें गी जेह्ड़ा खतरा पै जंदा जदूं बी बरसात शुरू होंदी ऐ। और सत्तें अट्ठें पिंडें दियां जमीनां बी जेह्ड़ियां बर्बाद हो गेइयां। और सब तो बड्डा खतरा जेह्ड़ा सिक्योरिटी थ्रेट ऐ साढ़े देश वास्तै, क्योंकि जदूं नदी जेह्ड़ी ऐ ओह् जिग-जैग होंदी ऐ, टर्न लैंदी ऐ जित्थूं बी, उत्थूं ही तार बी सारी वाश आउट हो जंदी ऐ और फिर ओह् रस्ते जेह्ड़े न खु'ल्ल जंदे न। इस करके साढ़े देश गी एह् सुरक्षा दा जेह्ड़ा बड़ा खतरा रैंह्दा। तो एह्दे करके में बड़ा शुक्रिया अदा करना कि डीसी साहब अज्ज तीजे दिन ही साढ़ा इलाका दिक्खन आ गए न। सब तो पैह्ला जेह्ड़ा खतरनाक जेह्ड़ा जगह ऐ, ओह् ऐ नर्सरी। नर्सरी तों कटोया दी कटाई होई दी ऐ, ओह्दे कोला बाद च आ गेआ दूजा नंबर कमोर फारवर्ड। उत्थूं बी काफी बन्न टुट्ट गेआ दा, फैंसिंग रुड़ गेदी ऐ, ओह् काफी जगह जेह्ड़ा गैप बन गेआ दा। तीजा जेह्ड़ा ऐ मल्लू चक्क, बल्लड़ गेट और मल्लू चक्क दे सैंटर दे बिच जेह्ड़ी जगह ऐ, ओह् कटाई होई दी ऐ और फैंसिंग थल्ले डिगदी जा दी ऐ। और इस जगह गी उ'नें दिक्खेआ ते उ'नें पूरा आश्वासन दित्ता कि इसी असें ठीक करने दी जल्दी जल्दी कोशिश करांगे बरसात तों पैह्लां पैह्लां। दूजा नंबर जेह्ड़ी टर्न लाए दे न जदूं जेह्ड़े नदी ने, ओह् जेह्ड़े चैनल ने ओह् सिद्धे करान दे। पिछली बार जेह्ड़ा नैशनल हाईवे आह्लें रेता कड्ढेआ हा और उत्थूं चैनल सिद्धा कीता हा, ओह्दा साढ़े इलाके गी काफी फायदा होया। पिछले साल साढ़ा कोई नुकसान नहीं होया। 60% पानी जेह्ड़ा ओह् उस चैनल चों निकल गेआ और 40% जेह्ड़ा ऐ ओह् नदी आह्ले रस्ते आया। इस करके बचा रेहा। ते इस्सै तरह ही ऐ, उ'नें आखेआ भी असें इक नर्सरी, इक होई कमोर फारवर्ड ते इक मल्लू चक्क, एह् तिन्न चैनल बी सिद्धे करने दी कोशिश करांगे। नाले ते रेता निकलदी ऐ, रेत बी साढ़े देश गी मिलदी ऐ। ते दूजा नंबर एह् ऐ कि सिक्योरिटी दा बी सेफ्टी होंदी ऐ। तीजा नंबर साढ़े इलाके दियां जमीनां और साढ़े इलाके दे जेह्ड़े पिंड ने, ओह् बी बचदे न। ते एह्दा उ'नें आश्वासन दित्ता कि एह्दा जल्दी जल्दी एक्शन लेआ जाएगा। केह् लगदा कि किन्नी जल्दी एक्शन ओह् लैङन और किन्नी जरूरत ऐ जल्दी एक्शन लैने दी? जरूरत, बरसात औन तो पैह्लां पैह्लां कम्म कंप्लीट हो जान ते फिर ही फायदा ऐ। अगर बरसात दे बिच जदूं ऐ, ओह् साढ़े क्हावत ऐ कि बेह्ड़े आई जान बिन्नो कुड़ी दे कन्न, एह् 2013 तो लै के अज्ज दिन तक जदूं रुढ़न लग्गने आं, अदूं सारा जितने भी डिपार्टमेंट ने और फ्लड कंट्रोल आह्ले खास करके अपने क्रेट श्रेट लै के ते ट्रालियां ट्रैक्टर लै के आ जंदे ने, ते उस बेल्लै ते कुछ बी नहीं हो सकदा। उस बेल्लै ते सिर्फ होंदा फोटो खिचाने आह्ली गल्ल, लोक दिखावा करने आह्ली गल्ल, उस बेल्लै कोई कंट्रोल नहीं हो सकदा। असल च एह् टाइम ऐ, बरसात तो बाद सर्दियां पूरियां निकल गेइयां ने, हून गर्मियां आ गेइयां ने, हून ते थोह्ड़ा टाइम रह गेआ। ते अगर एह्दे बिच अगर बड़ी तेजी दे नाल कम्म होवै ते तां ही हो सकदा, नेईं ते मुश्कल ऐ। केह् नांऽ थुआढ़ा? अनिल कुमार जी। अच्छा, मिगी दस्सो कि केह् लगदा जे डीसी साहब हुंदे कन्नै तुसें गल्ल कीती ऐ, केह् लगदा तुहानू कि किन्नी जल्दी थुआढ़ी मुश्कलात जेह्ड़ी हल होई जाग? देखो, असें दस्सेआ डीसी साहब गी जो बी अपनी प्रॉब्लम ऐ, लेकिन डीसी साहब ने आश्वासन दित्ता और असें कोशिश, उम्मीद करने आं डीसी साहब तों बी कि हो सकदा ऐ अगर इन्ना इनिशिएटिव लै रहे न ओह् फर्स्ट टाइम ही, और जल्दी कोला जल्दी कम्म शुरू करानगे और खत्म भी करानगे बरसात तों पैह्ले पैह्ले। बड़ी जरूरत ऐ कम्म दी। बहुत ज़्यादा सख्त जरूरत ऐ इसदी। बिल्कुल, तुसें सुनेआ, एह् किसान लोक हे रामगढ़ सैक्टर दे। और इसलै अगर गल्ल करचै, बल्लड़ पोस्ट उप्पर अस मौजूद आं, न्यूज़ 18 दी टीम इत्थै मौजूद ऐ। और इत्थै अज्ज प्रशासनिक अमले ने जेह्ड़ा कि ओह् दौरा कीता ऐ डीसी सांबा हुंदी क्यादत बिच, अभिषेक शर्मा हुंदी क्यादत दे बिच, और एसएसपी सांबा बी उं'दे कन्नै, और तमाम जेह्ड़ी बीएसएफ दी पोस्टां, उं'दे उप्पर विजिट कीती और उं'दे कन्नै बी सिक्योरिटी दा जेह्ड़ा ओह् रिव्यू मीटिंग जेह्ड़ी ऐ उं'दे कन्नै ओह् बी लेती। और कन्नै गै कन्नै किसानें दा एह् आखना हा कि बरसांत दे टाइम जेह्ड़ी ऐ उ'नेंगी काफी सारी दिक्कत आंदी, क्योंकि जेह्ड़ी बसंतर नदी जेह्ड़ी इत्थूं बार्डर दे कंढे दा लंघा करदी, ओह् कुतै ना कुतै सिक्योरिटी बी नुकसान देआ करदी ऐ और कन्नै गै कन्नै किसानें दी जेह्ड़ी फसल ऐ ओह् बी खराब करदी ऐ। केईं जगह ते बन्न गी जेह्ड़ा ओह् कटाऽ जेह्ड़ा ओह् लग्गी गेदा, बन्न टुट्टी गेदा ते और किसानें गी फसल दा जेह्ड़ा नुकसान होई जंदा, पानी जेह्ड़ा ऐ उं'दी खेतरें दी बक्खी आई जंदा और खेतर बी उं'दे उजाड़ी दिंदा। और पिछले अगर केईं सालें दी गल्ल करचै, जेह्ड़ा फ्लड पेआ, उस फ्लड दे कारण जेह्ड़े केईं किसानें दी जेह्ड़ी बार्डर इलाके दे किसान हे, उं'दी फसल जेह्ड़ी ऐ ओह् बी खराब होई ते कन्नै कन्नै उं'दी जमीन खराब होई। ते किसानें एह् उम्मीद जगाई ऐ कि डीसी सांबा होरें इत्थै दौरा कीता और अपना पदभार संभालने दे बाद उ'नें दौरा कीता और उम्मीद ऐ कि जल्द थमां जल्द कोई कड़े कदम जेह्ड़े बरसांत कोला पैह्ले चुक्के जाङन और इं'दे मसले जेह्ड़े न ओह् हल होङन। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। तुस दिक्खा दे ओ न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। रियासी दे बिच इस बेल्लै इलीगल बिजली दे कनैक्शन जेह्ड़े न ओह् बदस्तूर जेह्ड़े न इस बेल्लै तक्कर जेह्ड़े न लग्गे दे न। और बिजली डिपार्टमेंट, विद्युत विभाग जेह्ड़ा ऐ ओह् लगातार जरूर इस चीज़ दा दावा करदा रौंह्दा, उं'दे कर्मचारी, उं'दे अधिकारी जरूर दावा करदे रौंह्दे न कि अस अवैध बिजली दे उप्पर जेह्ड़ी ऐ कार्रवाई जरूर करा दे आं। यानी कि जिन्ने बी इलीगल कनैक्शंस न, जिन्ने बी प्रवासी मजदूर इस बेल्लै रियासी दे बिच जेह्ड़ियां झुग्गियां जां होर जेह्ड़े दुकानदार ऐसे न जेह्ड़े इलीगल कनैक्शन जेह्ड़े न ओह् लेइयै कुंडियां पाइयै जेह्ड़े बैठे दे न, ओह्दे उप्पर कुतै ना कुतै नकेल कस्सने आस्तै जेह्ड़ी ऐ समर्थ रियासी जेह्ड़ी ऐ प्रशासन जेह्ड़ा ऐ ओह् जरूर रेह् दा ऐ, बिजली विभाग जेह्ड़ा ऐ ओह् जरूर रेह् दा ऐ। और लगातार जेह्ड़े न कार्रवाइयां जेह्ड़ियां न छोटे लोकें दे उप्पर गै जेह्ड़ियां न ओह् दिक्खने गी लभदियां न अमूमन। हून अगर रियासी दे बिच अगर आरे दी गल्ल करचै, जेह्ड़े बिजली आरा जेह्ड़े चला दे, लकड़ियें आह्ले आरे चला दे न, ओह् बी इस बेल्लै जेह्ड़े न तकरीबन इलीगली तरीके कन्नै जेह्ड़े न ओह् चला दे न। और बिजली विभाग जेह्ड़ा ऐ ओह् कुतै ना कुतै कुंभकर्णी नींदर जेह्ड़ा ऐ ओह् सुत्ते दा ऐ। केईं ऐसियां मशीनां न जेह्ड़ियां बड्डियां लैवल दियां मशीनां जेह्ड़ियां लकड़ियां कटाई करा दियां न, जां होर केईं सारी मशीनरीज जेह्ड़ियां न ओह् इलीगल तरीके कन्नै रियासी दे बिच जरूर चला दियां न, लेकिन ओह्दे उप्पर कुतै ना कुतै अंकुश अज्ज दिन तक्कर नेईं लग्गी पाया। खास तौर पर रियासी दे बिच इस बेल्लै बिजली दी काफी ज़्यादा शार्टेज जेह्ड़ी आना शुरू होई चुकी दी, की के गर्मियां हून तुसें गी सारें गी पता ऐ कि गर्मियां जेह्ड़ियां न हून अपना प्रकोप दस्सना जेह्ड़ा शुरू करी चुकी दियां न। सूर्यदेव जेह्ड़े न हून लगातार प्रकोप धरती दे उप्पर सुट्टी जा दे न। हून बिजली कट जेह्ड़े न ओह् ज़्यादा हून दिक्खने गी लब्भने न। हून कुतै ना कुतै इलीगल जेह्ड़े कनैक्शन न ओह् एह्दा जिम्मेदार जरूर बने दे न कि अगर लीगल तरीके कन्नै अगर बिजली चलै ते रियासी दे बिच बिजली दी कोई बी तंगी जेह्ड़ी ऐ ओह् नेईं आंदी ऐ। हून हमेशा बिजली गी लेइयै त्राही त्राही जरूर होंदा रौह्ना। बिजली ना होने दे कारण लोकें दे घरें दे बिच पानी तक्कर बी नेईं पुज्जी पांदा, की के मोटरां अगर नेईं चलङन बिना बिजली दे ते पानी दी सप्लाई बी जेह्ड़ी ऐ ओह् नेईं पुज्जी पांदी ऐ। कुतै ना कुतै बिजली जेह्ड़ी ऐ ओह् काफी ज़्यादा जरूरी ऐ अज्ज दे इस दौर पर। हून गर्मी दा प्रकोप लगातार दिन ब दिन बधी जा दा, दिन प्रतिदिन। हून एह्दे उप्पर अंकुश पाने आस्तै एक्सियन रियासी, पीडीडी एक्सियन रियासी जेह्ड़े न ओह् जरूर इक कोशिश जरूर करा दे न, उं'दे अधिकारी कोशिश जरूर करा दे न, लेकिन असमर्थ जरूर इस बेल्ले तक्कर बने दे न, की के रियासी दे बिच इस बेल्लै मशीनरीज तकरीबन जेह्ड़ियां चला दियां न, 80% जेह्ड़ियां न ओह् इलीगल तरीके कन्नै चला दियां न। हून एह्दे कन्नै कन्नै गै बिजली दे जेह्ड़े अवैध जेह्ड़े न कनैक्शन न, उं'दे उप्पर बी जेह्ड़ा ऐ ओह् अजें तक्कर अंकुश नेईं लग्गी पाए दा। हून दिक्खना होग कि रियासी एडमिनिस्ट्रेशन केह् कुछ कार्रवाई करदी ऐ और किन्नी जल्दी जेह्ड़ी ओह् इलीगल कनैक्शन दे उप्पर जेह्ड़ी ऐ रोक लांदी ऐ। न्यूज़ 18 नेटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी।